वो नमः पुञ्जिष्ठेभ्यो निषादेभ्यश्च वो नमो नम इषुकृभ्यो जन्मकृभ्यश्च वो नमो नमो मृगयुभ्यश्वनिभ्यश्च वो नमो नमश्वभ्यश्वपदेभ्यश्च वो नमः। ॐ नमो भवाय च रुद्राय च नमः शर्वाय च पशुपतये च नमः उग्राय च भीमाय च नमो अग्रे वदाय च दूरे वदाय च नमो हन्त्रे च हनीयसे च नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नमस्ताराय नमः शम्भवे च मयोभवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च नमः नित्याय च कुल्याय च नमः भार्याय च भार्याय च नमः प्रतरणाय चोत्तरणाय च नमः आचार्याय च आराध्याय च नमः षष्ट्याय च भेर्याय च नमः सिकत्याय च प्रभाष्याय च ॐ नमः हिरण्याय च प्रपत्याय च नमः गिरंशिलाय च क्षयणाय च नमः कपर्दिने च पुलस्तये च नमो गोष्ठ्याय च गृह्याय च नमः स्थल्प्याय च हेम्याय च नमः स्वाट्याय च गह्वरेष्ठाय च नमो हृदयाय च निवेश्याय च नमः भागं सौव्याय च रजस्याय च नमः शुष्क्याय च हरिद्याय च नमो लोप्याय चोलभ्याय च नमः ऊर्म्याय च सौर्म्याय च नमः पर्णाय च पर्णशस्याय च नमो पगुरमाणाय च विघ्नते च नमः किदते च प्रखिदते च नमो वक्किरिकेभ्यो देवांशापे अन्धसस्पते दरिद्रं नीललोहितां येषां पुरुषाणां येषां पशूनामाविर्मारोमो येषां किञ्चनाममतो यादे रुद्रः शिवा तनो शिवा विश्वाहवेशजे शिवा रुद्रस्य वेशजे तया नो मृडजीवसे इमागं रुद्राय तवसे कपर्दिने क्षयद्वीराय प्रभरामहे मतिम् यदा नश्यमसद्विपदे चतुष्पदे विश्वं पुष्टं रामे अस्मिन्ननातुलं मृडानो रुद्रो तनो मयस्कृते क्षयद्वीराय नमसा विधेमते यश्चं जयोश्च मनुरायजे पिता तदश्याम तव रुद्रप्रणीतो मानो महान्तमुतमानो अर्भकं मानभुक्षन्तमुतमानभुक्षितं मानो बलिर्वितरं मोदमातरं प्रियामानस्तनुवः रुद्ररीरिषः मानस्तोकेतन हेमान आयुषिमानो गोषुमानो अश्वेषु रीरिषः वीरान्मानो रुद्रपामितो बलिर्हविष्वन्तो नमसा विधेमते आराध्ये गोग्न उत विवानं मृगन्न भीमुपहत्तमुग्रं राजरित्रे रुद्रस्तवानो अन्यन्ते अस्मन्निव बन्धु सेना परिणो रुद्रस्य हेतिर्वणत्त परिद्वेषस्य धर्मतिरघायो अवस्थिरामगवद्भ्यस्तनश्वमेवस्तोकायतनयाय मृडयामीडुष्टम शिवतम शिवो नः सुमना भवा परमे रुक्षहायुतं निदाय कृत्तिं वसानः चरपिनाकं पित्रदागहे विकिरितविलोहित नमस्ते अस्तु भगवः यास्ते सहस्रगम्भीरयोन्यमस्मन्निव बन्धुता सहस्राणि सरस्वता बाहुभोस्तव एतयः ताशामीशानो भगवत्पराचीना ನಿರ್ಮಲಾ ಪಾರಂ ಜ್ಯೋತಿ ಬೆಳಗುಡಿದೆ ಮಾತೋ ಮನಂಗಳಿಂದ ತತ್ತ ಮೀರಿದ ಆದೇಶಯದ ನಿರುಪಾಧಿಕ ನಿರ್ಮಲ ಜ್ಯೋತಿ ಬೆಳಗುತ್ತಿದೆ ನಿರ್ಮಲಾ ಪಾರಂ ಜ್ಯೋತಿ ಬೆಳಗುತ್ತಿದೆ ಶಿವ ಧರ್ಮನಾಳವೆಂತೆಂಬ ಕಂಬದ ಮೇಲೆ ಸುವಿವೇಕ ಹೃದಯಾಬ್ಜ ಪ್ರಣತೆಯೋಳು ಸರಿಯಾದ ಸದ್ಭಕ್ತಿ ರಸ ತೈಲ ತೀವಿದ ವಿಮಲ ಕಡೆ ಎಂಬ ಭಕ್ತಿ ಬಿಡಿದು ದಿವ್ಯ ಜ್ಯೋತಿ ಬೆಳಗುತ್ತಿದೆ
ನಿರ್ಮಲ ಪರಂ ಜ್ಯೋತಿ ಬೆಳಗುತ್ತಿದೆ ಮುಸುಕಿದ ವಿಷಯ ಪದಂಗ ಬಿದ್ದುರುಳೆ ತಾಮಸ ಬುದ್ಧಿ ಎಂಬ ಕತ್ತಲೆ ಅಡಿ ಮಸಗಿ ಸುಜ್ಞಾನವೆಂತೆಂಬ ಮಹಾಪ್ರಭೆ ಪಸರಿಸಿ ಮಾಯ ಬಾಡಿಗೆ ಪೋತದನುಪಮ ಜ್ಯೋತಿ ಬೆಳಗುತ್ತಿದೆ ನಿರ್ಮಲ ಪರಂ ಜ್ಯೋತಿ ಬೆಳಗುತ್ತಿದೆ ಪ್ರಣವಾಕಾರದ ಗುಣ ಮೂರು ಮುಟ್ಟದೆ ಗಣನೆ ಗತೀತ ಪ್ರವನೆ ತೋರುವ ಅಣು ಮಾತ್ರ ಚಲನೆ ಇಲ್ಲದ ಮೋಕ್ಷ ಚಿಂತಾಮಣಿಯೇನೆ ಶಿವ ಶಂಭೋ ಲಿಂಗ ವೇತಾನದ ಜ್ಯೋತಿ ಬೆಳಗುತ್ತಿದೆ ನಿರ್ಮಲ ಪರಂ ಜ್ಯೋತಿ ಬೆಳಗುತ್ತಿದೆ ಓಂ ಸಹಸ್ರಾಣಿ ಸಹಸ್ರಶೋ ಯೇ ರುದ್ರಾಣಿ ಭೂಮ್ಯಾಂ ದೇಶಾಗುಂ ಸಹಸ್ರಯೋಜನೆ ವದನ್ಮಾನಿ ತನ್ಮಸೆ अस्मिन् महन्त्यर्णवेऽन्तरिक्षे भवाहरे नीलग्रीवाशितिकण्ठाः शर्वाहरः क्षमाचराः नीलग्रीवाशितिकण्ठादिवगं रुद्रावुपश्रिताः ये वृक्षेषु सस्मिञ्जरा नीलग्रीवा विलोहिताः ये भूतानामधिपतयो विशिखासक्कपर्दिनः ये अन्येषु विविद्यन्ति पात्रेषु विपतो जनानां ये पतां प्रतिरक्षैलवृदायव्युदः ये तीर्थानि प्रचरन्ति सुखावन्तो निषङ्गिणः या एतावन्तश्च भूयागुंसश्च दिशो रुद्रावितस्थिरे देशागुं सहस्रयोजने वदन्वानि तन्मसे नमो रुद्रेभ्यो ये पृथिव्यामेऽन्तरिक्षे ये दिवि येषामन्नं वातो वश्यविषवस्तेभ्यो दश प्राचीर्दश दक्षिणा दश प्रतीचीर्दशोजे चेर्दशोद्वास्तेभ्यो नमस्ते नो मृडयञ्च तेयं जिष्मो यश्च नोद्वेष्टितं भोजं वेददामि विम्बकं मितामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दना पृथ्व्योर्मुक्षीयमामृताः यो रुद्रो अग्नव्योऽप्सुयवोषधीश्यो रुद्रो विश्वा भुवना तस्मै रुद्राय नमो अस्तु तमस्तु यशिशुस्तन्वायो विश्वस्य चेतिवेशजस्य यक्ष्माः महेशोः मनसाय रुद्धं नमो विद्वेव मधुरन्दुवस्य अयं मे अस्तु भगवानयं मे भगवत्तरः अयं मे विश्ववेहेशजोऽयं शिवाभिहर्षणः एते सहस्रमैलं पाशा मृत्युर्मध्याय हन्तवे तान् यज्ञस्य मायया सर्वान् वयजामहे मृत्यवे स्वाहा मृत्यवे स्वाहा ॐ नमो भगवते रुद्राय शम्भवे मृत्युर्मे पाहि अपमृत्युर्नश्यतायुर्वर्धतां नमस्ते नमो हिरण्यवाहवे नमः सहमानाय नमः व्याधिनेभ्यो नमो भवाय च नमो ज्येष्ठाय च नमो दुन्दुभ्याय च नमः सोमाय च नमः हिरण्याय च ध्यापे सहस्राणेकादश नमस्ते नमो भवाय च ध्यापे सप्तविंशतिः ॐ शान्ति शान्ति शान्तिः ॐ भग्नो विष्णु सजोषसे मा वर्धन्तु वाङ्गिरः दुर्मैवाते विरागतं वाजश्च मे प्रसवश्च मे प्रीतिश्च मे प्रसिद्धिश्च मे धीतिश्च मे कृतश्च मे स्वरश्च मे शोकश्च मे श्रावश्च मे श्रुतिश्च मे ज्योतिश्च मे सुवश्च मे प्राणश्च मे पानः च मे व्यानश्च मे स्वच्च मे चित्तं च महातीतं च मे वाक् च मे मनश्च मे चक्षुश्च मे श्रोत्रं च मे दक्षश्च मे बलं च महोजश्च मे सहश्च महायुश्च मे जरा च महात्मा च मे तनुश्च मे शर्म च मे वर्म च मे गानि च मे स्थानि च मे परोगुंसि च मे शरीराणि च मे ॐ ज्येष्ठं च महाधिपत्यं च मे वन्युश्च मे भामश्च मे वश्च मे भश्च मे धेमा च मे महिमा च मे वरिमा च मे प्रतिमा च मे भस्मा च मे द्रागुयाश्च मे
सिद्धं च मे रुद्धिश्च मे सत्यं च मे श्रद्धा च मे जगच्छ मे धनं च मे वशश्च मे द्विषश्च मे क्रीडा च मे मोदश्च मे जातं च मे जनिष्यमाणं च मे सूक्तं च मे सुकृतं च मे वित्तं च मे वेद्यं च मे भूतं च मे भविष्यश्च मे सुखं च मे सुकृतं च मरुद्धं च मरुद्धिश्च मे क्लब्धं च मे क्लब्धिश्च मे मतिश्च मे सुमतिश्च मे ॐ शं च मे मयश्च मे प्रियं च मे नुकामश्च मे कामश्च मे सौमनसश्च मे भद्रं च मे श्रेयश्च मे वशश्च मे यशश्च मे मगश्च मे द्रविणं च मे यन्ता च मे दत्ता च मे क्षेमश्च मे धृतिश्च मे विश्वं च मे महश्च मे संविश्च मे ज्ञातं च मे सुश्च मे प्रसुश्च मे सीरं च मे लयश्च मरुतं च मे अमृतं च मे यक्ष्मं च मे नामयश्च मे जीवादुश्च मे दीर्घायुत्वं च मे अनमित्रं च मे अभयं च मे सुगं च मे शयनं च मे शोषा च मे सुदिनं च मे ऊर्च मे संकृता च मे पयश्च मे रसश्च मे घृतं च मे मधु च मे सत्यश्च मे सपेतिश्च मे कृष्टिश्च मे रुष्टिश्च मे जैत्रं च महाउदित्यं च मे रहिश्च मे रायश्च मे पुष्टं च मे वृक्षश्च मे विपुचा मे बहु च मे बहु च मे भूयश्च मे पूर्णं च मे पूर्णतरं च मे क्षितिश्च मे कोयवाश्च मे नं च मे क्षुश्च मे व्रीहयश्च मे यवाश्च मे माशाश्च मे जिलाश्च मे मुद्गाश्च मे कल्वाश्च मे गोधूमाश्च मे मसुराश्च मे प्रियङ्गवश्च मे नवश्च मे श्यामाकाश्च मे नीवाराश्च मे ॐ अश्मा च मे वृत्तिका च मे गिरयश्च मे पर्वताश्च मे सिकताश्च मे वनस्पतयश्च मे हिरण्यं च मे यश्च मे शेषं च मे तपश्च मे श्यामं च मे लोहं च मे अग्निश्च महापश्च मे विरुदश्च महोषधयश्च मे कृष्णपच्चं च मे कृष्णपच्चं च मे ग्राम्याश्च मे पशवः यज्ञेन कल्पताम् इन्द्रं च मे विद्युश्च मे भूतं च मे भूतिश्च मे वसु च मे वसतिश्च मे कर्म च मे शक्तिश्च मे आप्तश्च मे हेमश्च मे हितिश्च मे पतिश्च मे ॐ अग्निश्च मे इन्द्रश्च मे सोमश्च मे इन्द्रश्च मे कविता च मे इन्द्रश्च मे सरस्वती च मे इन्द्रश्च मे भूता च मे इन्द्रश्च मे सहस्रश्च मे इन्द्रश्च मे मित्रश्च मे इन्द्रश्च मे वरुणश्च मे इन्द्रश्च मे कृष्णा च महेन्द्रश्च मे धाता च महेन्द्रश्च मे विष्णुश्च महेन्द्रश्च मे अश्विनौ च महेन्द्रश्च मे मरुतश्च महेन्द्रश्च मे विश्वे च मे देवानिन्द्रश्च मे पृथिवी च महेन्द्रश्च मे अन्तरिक्षं च महेन्द्रश्च मे यौश्च महेन्द्रश्च मे दिशश्च महेन्द्रश्च मे भूता च महेन्द्रश्च मे प्रजापतिश्च महेन्द्रश्च मे ॐ हिद्मश्च मे बर्हिश्च मे वेदिश्च मे विष्णुश्च मे ऋतश्च मे च मसाश्च